आगे आ जाओ, नहीं तो बोर्ड लगा लो। शांति से सुनियो, ई लोकगीत के लाने बहुत मजा आया है। एक गांव में तीन कुत्ता हते एक से कलर के, बिल्कुल ऐसे, बिल्कुल जैसी रानी बैठी। हम लोग एक ही व्हाइट कलर के हते तीन ही कुत्ता। अब नाव ध्यान करियो कुत्तन के। एक कुत्ता को नाव तो सुकई, और एक को नाव तो कुदई, और एक को नाव तो टुट्टी। तीन ही कुत्ता एक से कलर के हते। तीन जने कहने, यार चलो यार, कहने व्यवस्था देखें यार, चलो कहने लम्बरदार के हैं पंगत। कहने कल पंगत है, आज से अपन देखें व्यवस्था का है, कछु धरो जे तो खाया है। बोले चलो। सो लम्बरदार के द्वारे पहुंच गए तीन ही कुत्ता। सो वे कहने, ए टुट्टी, कहने कया, कहने एक काम करो यार, पहला सुकई को भीतरे पहुंचाओ। सुकई कहने हम नहीं जा रहे, कुदई को पहुंचाओ। कहने एक काम करो, कुदई तुम भीतरे देखे आओ, अगर ठीक ठाक व्यवस्था हुई है तो फिर अपन तीन ही चले। बोले ठीक है। कुदई कहने हम देखो जा तो रहे हैं, ऐसो नहीं कि तुम ते लगे लो करूं, आऊ, आऊ, ऐसे करन लगो तो मार लठ खड़ा था हम। बोले साइलेंट ठाए रहियो। बोले कुदई, बोले तुम भौंकरियो ना कहीं, बोले तुम भौंकरियो ना कहीं, ठाड़े रहियो जई के तई। तुम भौंकरियो ना कहीं, ठाड़े रहियो जई के तई। तुम भौंकरियो ना कहीं, ठाड़े रहियो जई के तई। अब गए कुदई भीतरे, सो मिठिया चाय बना रहो तो हत्ता में, अच्छा खोल रहो तो पानी, सो कुत्ता जैसे दिखानू मिठिया को कि यार कुत्ता फिर आओ के से। सो मिठिया ने कि यार ई कुत्ता को तो छरकाऊं नहीं, अनंत जो कौन काम करन दे। सो जैसे ही कुत्ता ने खींच गेट के अंदर करी, उने खोलत पानी की चेथी पे डाल दो, कुत्ता कर, वो कुत्ता तुरत लौट के वापस आओ, चेथी खोल गई बिल्कुल, हम कह रहे उकल गई चेथी। और बाहर आओ, सुबह सुकई टुट्टी हते, कहने का हो कुदई, कैसी है व्यवस्था? सो कुदई तो चिकई गए, तेने कि हम तो चिकई गए, जी और काय को निरुंगे रह जावे। कहने का हो कुदई, का है भीतरे व्यवस्था? बोले व्यवस्था? बोले गरम ही गरम माल है भैया, मन मन को तुम जानो, मन मन को तुम जानो, मन मन को तुम जानो, मन मन को तुम जानो। कुदई बोले बच्चा तो गरम गरम है। अब गरम ही पानी डरो तो चेथी पे। बोले गरम गरम बढ़िया, भाप कड़त है माल, भाप कड़त। बोले अच्छा। बोले तुम खाया? बोले हम खाया। बोले हम तो घुटकी से खाया है। अब सही नहीं बता रहे हो कि चिकिया के घुटकी में। बोले हम तो घुटकी से खाया है, नैया कछु ठिकानो। सो भीतर जाके तको सुकई। अबे जाने सुकई। बोले भीतर जाके तको सुकई, ठाड़े रहियो के तई। अब तुम भौंकरियो ना कहीं, ठाड़े रहियो के तई। अब तुम भौंकरियो ना कहीं, ठाड़े रहियो के अब भैया सुकई गए आराम से। सो मिठिया ने देखो कि यार कुत्ता यार, फिर कहूँ यार, अब एक से कलर के हते। सो मिठिया ने जानी कि वो गया को लौट के। अब इस भाईट ही भाईट हते, तो जैसे ही सुकई गया आराम से। तुमनों ने हमें कुत्ता नहीं जानी, हम तो आदमी ही। हाँ, स्टाइल तो बताओ नहीं है, जब कुत्ता की बताएं तो कुत्ता ही कहीं बताएं। हैं? अब ऐसे जब राम गुलाम भोंडेले की बताएं तो उसी बताएं, है कि नहीं? अब आए सुकई भीतरे गए आराम से, सो मिठिया ने देख लो कि यार कुत्ता यार, सो उने दो ही हाथों को एक लठ लावे, सो सोदिया के आड़ में हुगो ठाड़ो मिठिया। ये सो दुख के हुगो ठाड़ो, जैसी सुकई आए। और जैसे इतेक पिड़पाए करे आओ, हर तो पिड़पाओ बचाओ, और उने दोई हथी को लट्ठ मक्के दओ पटक के। हम कह रहे, एक ही लट्ठ में ऊके कमानी सोकर बस्ट हो गए। एक ही लट्ठ में पटाक। कुत्ता तुरत लौटो, बेक भओ आराम आराम से सरक के दुआरे आओ। वो दुआरे दोई जने ठाड़े ते, सो ईने के ऐसो नहीं के इन्हन हो पतो पर जाए के हमें घर ले आ गओ। सो दोई हाथ ऐसे करो, पटाक पटाक बोल गए। वो तुरत हो गओ सूधो ठाड़ो। तो टुट्टी और जौन में कुदाई हते, कहने, "का हो भैया, कैसी है व्यवस्था, गरम मिलो के नहीं मिलो?" बोले, "गरम?" बोले, "गरम की तो का कावे भैया, दोई दोई हाथन दे रहे।" दोई हाथ को लट्ठ घलो तो। अब वो के नोई रहो कि हमें लट्ठ घल गओ। अरे बोले, "दोई दोई हाथन परस रहे भी तो।" हाँ, एक के नोई परस रहे, बोले, "दोई हाथन के लो जो है, लो जो है।" हाँ? बोले, "गरम की तो का कावे भैया, दोई दोई हाथन दे रहे।" अरे दोई दोई हाथन दे रहे। अरे दोई दोई हाथन दे रहे। अरे दोई दोई हाथन दे। बोले, "दोई दोई हाथन दे रहे।" बोले, "हाँ।" बोले, "लेकिन तम ये कंधा ऐसी ऐसी काहे कर रहे?" अब लट्ठ घल गओ तो सब ऐसे हर बेर कर ले पटाक पटाक। कहला जी, "कंधा ऐसे काहे कर रहे?" बोले, "वे तो हम ऐसे कर रहे।" बोले, "मोखों अफरा सो चढ़ गओ है।" बोले, "मोखों अफरा सो चढ़ गओ है, तुमसे सांसी कह रहे। सो टुट्टी एड़ा ने तुरतई।" टुट्टी कहले, "हमो नंबर है अब तो।" टुट्टी खुश हो गए, कहे, "दोई दोई हाथन दे रहे, गरम ही गरम है।" सो टुट्टी एड़िया ने तुरतई ठाड़े रहियो पीपे तई। अब तुम अब आए टुट्टी भीतरे, तो आराम से टुट्टी करत है मैं। काहे तुमन ज्यादा हंस रहे, हमारे संगाती ज्यादा हंस रहे। जीभ का। जंडल सिंह राजपूत, इंदल सिंह के मामा, इनकी ओर से 100 रुपये का आशीर्वाद आया है। बहुत बहुत धन्यवाद है। कि 500 बोल दें? बोल लो, कोई बात नहीं। अरे। 500 रुपया। राजपूत जी। 500 रुपया दे रहे हमारे जंडल सिंह राजपूत जी। हाँ। हाँ। नेताजी, हम तो कहो का कहें देत, हम तो प्रधानमंत्री कहें देत, तो 500 आ गए। तो मैं का कहूँ? नहीं बना दे डीएम साहब। हैं? हम भी भानेज हैं, हाँ, तो हमारे भी मामा हैं। मामा की तरफ से 500 रुपया, जो ठीक रहो भैया। अब आए टुट्टी, आराम आराम से। सो मिठिया ने देखो कि यार वो कुत्ता फिर लौट आओ। मिठिया के जान के एक ही कुत्ता आया है। सो उने चार पांच जनों को बुला, बोले, "इते आओ।" बोले, "काय?" बोले, "तुम्हें हमसे काम करवाउने, मिठाई बनवाउने?" बोले, "हाँ, बनवाउने।" कहना, "यार, एक कुत्ता परेशान कर रहो, 1 घंटा हो गओ, एक दार हमने उमें लट्ठ मार दओ, पहली बेर हमने ऊपर तातो पानी डार दओ।" कहना, "देखो, अब फिर आ रहो।" ये चार पांच जने कहन लगे, "इको तो स्वागत करने आए, इकी सेवा करने आए एक आध घंटा।" सो उनने एक कमरा में पांच छह पुड़ी फेंक दई कि ईमें अच्छी छेंक के सर्विस कर लो इनकी। तो आराम से टुट्टी आए कौन कौन आए, और जैसे ही गेट खुले देखे, वो पांच छह पुड़ी डरी देखी, तो टुट्टी ने सोची कि वो गरम गरम बाद में खा लें और दोई दोई हाथन को बाद में खा लें, पहला जो बाल भोग नहीं हो जाए। और जैसे ही टुट्टी में भीतरे घुसे, सो उनने कुंडी लगा के उठा के कोरवा और 1 घंटा सुटाई करी, कई, कई, कई। जब 1 घंटा अच्छी सुटाई भई और फिर गेट खोल दओ, तो बेचारो टुट्टी ऐसे खड़ो जैसे डिलीवरी हो गई हो। बाहर कुनकुनात खड़ो और सीधो दोर पे आओ सो बेहोश हो गओ देरी पे। वे दोई जने कहन लगे, "काय भाई साहब, हमन तो एक-एक मिनट में वापस आ गए, तुम्हें तो बहुत टाइम लग गओ भाई साहब, तुम तो 1 घंटा रुके रहे।" सो इनकी जैसे नींद सी खुली, देख ले, "हाँ, हम बाहर आ गए।" कहने, "हो तुम बाहर आ गए?" कहने, "तुमने इतनो टेम काय लगा दओ? अब जो पनी सुना रहो, जो सांस ही नहीं बता रहो, जो इतनो कुट गओ, फिर का कह रहो थे जाके?" बोले, "जान चिनार के सब मिल गए थे, वे परिचय ले रहे थे।" कहने, "का बताएं, हम चिनार के तो मिल गए थे।" कहते, "अरे टुट्टी इती आओ, अरे टुट्टी इती आओ, अरे टुट्टी आओ जे तो, अरे बारे टुट्टी, नहीं भगिया टुट्टी, अब मिली छुट्टी।" टुट्टी की 1 घंटा सेवा भई, सो जाए सुना रहे कि हमें जान चिनार के मिल गए। बोले, "जान चिनार के सब मिल गए थे, वे परिचय ले रहे थे, वे परिचय ले रहे थे, वे परिचय ले रहे थे।" सो वे दो जने कहने, "का हो, जब तुम्हें 1 घंटा लग गओ?" बोले, "1 घंटा?" बोले, "जैसे तैसे हम भाग पाए, वे आउने नहीं दे रहे थे।" कहने, "वे आउने नहीं दे रहे थे, वे तो जा कह रहे थे, लो जी और खाए जाओ।" जे ही कसर हती, सीटी नहीं बजी थी। जाओ बज गई। बोले, "जैसे तैसे हम भाग पाए, वे आउने नहीं दे रहे थे।" वे कहने, "का हो, तुम्हारी इतनी पहचान?" बोले, "और का?" तो बोले, "तीन ही जने इकट्ठे चलें।" कहने, "हाँ, अब नहीं जाने।" बोले, "काय, अब काय नहीं जाने?" अरे बोले, "अब तो कछु नहीं बचो, हम सब खाए आए 1 घंटा में।" बोले, "जैसे तैसे हम भाग पाए, वे आउने नहीं दे रहे थे, ये भीतर, भीतर जाने नहीं बजाओ।